हेलो, हमार नाम माया है। हम एगो औरत बानी। हर औरत कुछ अकेल औरत। हम उहे बानी जेकरा आप लोग हर जगह देखिले, और हम उहो बानी जेकरा आप लोग कब्बू ना देखेलन। हमरा पास अपन जिंदगी के अनुभव बांटे खातिर केहू नहीं है। हमरा पास एगो एकमात्र विकल्प ई ब्लॉग डायरी बनावल है। शायद ओहिजा मौजूद विशाल अनजान लोग हमार दोस्त बाड़े। मतलब हाँ, ये सब तब शुरू भइल जब हम अपन दोस्तन के साथ लंच पर गई रहनी है, और हमने के कुछ ज्यादा ही शैंपेन पी ले रहनी है। हमने सब स्कूल के सहेली मस्ती करत रही। प्लीज गाइस, तू सब हमार मजाक उड़ा ले, लेकिन हमरा बस इतना पता बा कि हमार बर्थडे बा और गिफ्ट सोनिया मैडम के मिला था। ए अरे तू दे हमरा ओके। वापस। ये हमरा अभी दे ले बा। फ्रेंच परीक्षा पास कैले पर समझ गईलू ना। वेल, ये काफी अच्छा बाबा की जानत बड़ू का। अगर हम फ्रेंच परीक्षा पास कहती तो अपन हस्बैंड के फ्रांस ले जाए के कहती। अब बोले सीख ले बानी तो बहाना भी तो चाहिए ना बोले के। पॉइंट है तो हर बात में। वैसे ही फ्रेंच में प्यार कर सकेली। तो लोग प्यार के बारे में बात करे जाने लू। हम अभी 50 शेड्स ऑफ ग्रे पढ़ के खत्म गए नहीं। रियली? हाँ, केकरा की ये सब पसंद हो खेला। हमके तो लगा था बहुत लोग ऐसा करेले, न तक किताब इतना सक्सेस ना होत बा ना। सचो, आई डाउट। लिसन बेब्स, अगर तोनी के डाउट्स बना तो वेबसाइट पे जा। का नाम रहे होकर itskin.com जाके चेक करा। लीना, बाकी उ तो पॉर्न साइट बाना, हमनी सब जाने नहीं। वो पॉर्न साइट नहीं खे, वो ऐसन साइट बा जहाँ तू लोग क्रेडिट कार्ड से लॉगिन कर सकेलू, और वहाँ ये सब एक्शन लाइव हो रहल बा, लाइक सबमिशन, डोमिनेंस एंड ऑल दैट। मतलब तू बता सकेलू तू का देखल चाहत बाड़ू, और वो लोग साचो में तोरा खातिर वैसे वो सब करी है। का बकवास कर रहल बाड़ू? हम सच करल बानी भाई, साचो मौजूद बा। तू का कहेलो वो लोग के करे खातिर। प्लीज, हम वो वेबसाइट पे ना गईनी, हम बस ओकरे बारे में सुन ले बानी। तबे आकाश ताहर क्रेडिट कार्ड ब्लॉक कर देले बा। शट अप यार, प्लीज। अच्छा छोड़ो ना गाइस, ये बताबा कि वो दिन जे पार्टी हम मिस करनी वहाँ का भइल रहे।